संगवारी मन, आज के इस न्यू व्लॉग में स्वागत हे। त आज हमन जावत हन किरमान साथ बड़े बड़े मछरी धरे ला। अउ सामने देख सकथो, भावेश डॉन जावत हे दे। भावेश सिंह, जो कि मछरी धरे ल जावत हे अकेला अकेला, हमला बिना बताए। जाओ जी, जाबे ते। अब हजा जाबे ता। चाचा। देख सकथो, पूरा चड्डा और टी शर्ट में जात हे, कपड़ा ला देख, पूरा मछरी वाला हे। मछरी तैयारी के साथ जात हे। तैयारी के साथ जात हे, देख सकथो गाइस। ए हे, रहा नहीं जाता। वहाँ देख रहा लगे हे मशीन, अभी आप मन ला जाके देखाबो, तो वीडियो में बने रहा। अभी तीन सवारी होने वाला है स्कूटी में, तो फिर चलो चलथन। अरे चलो रे। सब बाबू, वही था जी। 15 तक। 15। तो देख सकथो, ए तरफ पूरा मशीन लगे हे संगवारी मन। हाथ दे, एक दू ठन लगे हे। और ए तरफ रखवार मन बैठे हे मोबाइल देखत देखत। हाथ दे। और ए तरफ दो झन हवे। अउ भावेश देख सकथो, ओ तरफ से देख के आगे हे। तो चलो, ऊपर जाके देखात हो तुमन मन ला कि कैसे हावे तेला। ए दे, खतरनाक वाला कुआं। एकर अंदर अंदर एक सुरंग हावे, वहां जाके हमन मन ला का पकड़ना है, मछरी। त भाई, अभी आप मन ला देखाबो। ये देख सकथो, साहिल जावत हे, रास्ता मन ला मोल लेगत हे तहां ले। तो भाई, फटाक से वीडियो लाइक करो यार, फटाक से, और वीडियो में नया हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, काबर कि आज बहुत मजा आने वाला है मछली पकड़ने में गाइस। तो अभी आप मन ला दिखात हन हमन ह पूरा ये वाला रास्ता देख सकथो, ये तरफ से जाना रथे। और ये दे, फाइनली, फाइनली कुआं। अरे बाबा! देख सकथो संगवारी मन, खतरनाक पुराना जमाना के बने, कम से कम सन 1900 नहीं, 1888 के हरे। ए, झूठ बोल रहा है। जो कि अंग्रेज मन बना रहिन हे, देख सकथो संगवारी मन हा। ये पूरा पानी अटे ही, अउ हमन इहाँ पूरा मछली पकड़बो। कतना कतना बड़ा तेल बता दे यार। तो देख सकथो, एकर एक हाथ के बड़े बड़े मछली रथे एमे, अउ वही मछली रथे नहीं, काय कथे, एक ठन सांप असन के। बामी। बामी? बाम। नहीं जी, बाम। बाम मछली भी रथे संगवारी मन। बाम मछली जानते हो कि नहीं जानो, लेकिन आज पूरा मछली आप मन ला देखाबो हमन हा, ठीक है? तो वीडियो ल पूरा लास्ट तक देखो, तब तुमला देखे ल मिलही। काबर के अभी पानी देख सकथो, बहुत सारा बाँचे हवे। पता नहीं आज अटही कि नहीं अटा, लेकिन अटा जाना चाहिए शाम तक। फिर यहाँ पूरा मछली पकड़े पूरा गांव भर के ही, और फुल देखी संगवारी मन। और नीचे तरफ पूरा देखा के प्रयास करत हूँ। देखिस, ये पूरा ए पार से ओ पार हवे, आर पार वाला। त संगवारी मन, अभी हमन ला ये देख सकथो मोर पीछे तरफ नीचे में, एला उतरे बर हमन ला थोड़ा बड़े वाला लकड़ी की जरूरत पड़ही, त थोड़ा अभी जुगाड़ करने वाला हन। त चल भाई, जुगाड़ करो यार लकड़ी नीचे उतरे बर। चलो, त गाइस, अभी देखबो, खतरनाक एंजॉय करने वाला हन गाइस। एंजॉय तो बोला जाए तो मछली पकड़ने वाला हन। मैं देख सकथो कैसे रेंगत हूँ भाई, थोड़ा से भी मिस्टेक तो भाई मैं गया अंदर, अंदर गया तो फिर सीधा ऊपर। लेकिन मोला ऊपर नहीं जाना है। देख सकथो खूंखार रास्ता तरफ से बंदा जावत हे, तेला देख सकथो संगवारी मन, बिना डरे बिना कुछ करे। और वहाँ देख छन और स्पाइडरमैन वाला बंदा, जो कि बहुत ही अच्छा। मिल गए, मिल गए, मिल गए भाई, जुगाड़ मिल गए। अब देख सकथो ललान ही, ओकर बाद ले ए पास रखना है और हमारा का करना है, नीचे उतरना है, फिर मछली पकड़ना है गाइस, ठीक है। तो फिर चलो लाओ, फटाक से लाओ रे। देख सकथो दोनों बंदे लोग ला रहे हैं लकड़ी को, अब उसको लाएंगे, फिर यहाँ पर रखेंगे, फिर हम इस यहाँ पर उतरेंगे गाइस, ठीक है। तो देख सकथो मोर सामने बंदे लोग लाते हुए लकड़ी को, ये दो जवान, दोनों शेरों को देख सकते हो। अब एला कहाँ रखो भाई, बता दो रे। अरे धीरे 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 भाई, धीरे रे धीरे, नहीं तो फिर मेहनत बेकार हो जाही यार। चल अब देख, अब एला भाई हमन पूरा नीचे डालबो एकर अंदर, देख सकथो एदे, या फिर रख देव जी। अच्छा, तो गाइस अभी थोड़ा पानी कम होही, ओकर बाद डालबो भाई, थोड़ा सब्र करो, सब्र कर, सब्र के क्या बोला तूने? सब्र करो, सब्र कर, सब्र के फल मीठा होथे गाइस, ठीक है। तो थोड़ा पानी अटात हे, तो भाई चलो पानी अटही, ओकर बाद मिलथन। तो संगवारी मन अभी हमन जावत हन, देख सकथो ए हरे डब्बा, रील बनावा हे, पिचकारी काम करबो। और देख सकथो हमर सामने हवे दे बड़े वाला भालू। देख सकथो ए दे। अउ ए रोशनी देख सकथो भालू ल डर्रा गे रिहिसे, खेद दिस भालू ल, जावत हो देख सकथो पूछी हलात हलात। तो फिर चलो। चलो। मोर आँखी में काज खुसर गया यार। तो गाइस, अभी जाथन हमन फटाक से रील बनाबो, ओकर बाद जाबो थोड़ा से माछले वाछले दिखाएंगे आपको, लेकिन लगता है पानी तो कम हो गिस होही, लेकिन पता नहीं का होइस हे। जल्दी लान दोस्तों। हमला फाइनली मिल गे लोकेशन, जहाँ पे हमन मन रील शूट करबो। तो देख सकथो, ए तरफ से मन भागत ही और मैं यहाँ ए पास बैठे रहूँ। और ठीक है, यहाँ पास बैठ के मैं डायलॉग बोलहूँ, मतलब करहूँ एक्टिंग, और एमन ओ तरफ से भागत भागत आके बोलही गाइस, ठीक है। तो भाई हमर वीडियो देखना तो फटाक से हमर इंस्टाग्राम आराम के अरे कहना क्या चाहते हो? आईडी में जाओ और देखो और फॉलो करो, ठीक है गाइस। तो फिर चलो फटाक से हमर रील बनाथन, फिर मिलबो। हमन जाबो कुछ काम से या फिर घूमे ला ये वाला बाइक में, ठीक है। अब मोर बाइक ले लेके चल दिस पापा हा कहाँ तो नहावन में, ठीक है। तो हमन ओकर बाइक ले पकड़ के जाबो। तो भाई फटाक से वीडियो में बने रहो गाइस। और देख सकथो ये तरफ चांदनी का बना तेला, का बना हस? हाँ। वो तो देख सकथो चांदनी के ओकर टैलेंट, पानी में लिख दे हे, देख सकथो ए पर रागनी, और ये हो गए भाई मरकाम लिख दे हे, देख सकथो संगवारी मन। और कुछ और नाम लिखूं कहाथे फटाक से, और लिखत देख सकथो ये दे, ये का लिखत हस? ये लिखत हे रोशनी, देख सकथो ये रा स नामे बड़ी, ये देख सकथो ये पास रोशनी लिखा गे। एकर नाम हरे रोशनी। हाय। तो फिर चलो फिर रील शूट करथन। त संगवारी मन फाइनली हमन पहुंच गेन पुलिया कना मछरी धरे ला, देख सकथो ये दे पानी अटा गे पूरा, उतना समय नहीं अटा रहिस हे, देख सकथो। और ओ तरफ देख सकथो पानी ला एदहान करत हे मछरी मन ला, काबर की पाइप में मत जाही कहिके। और ए तरफ तुमन ला देखात हूँ नान नान मछरी खतरनाक हवे, हाथ दे देखत हो पूरा छोटे छोटे मछरी। अभी पूरा हटही, ओकर बाद पूरा दिखही। और देख सकते हैं खोटला वाला बड़े मछरी डर्रा गे रिहिस हे। देख सकते हो खोटला वाला मछरी। अब नीचे से जाके देखाहूँ तुमन मन ला, चलो। ये तरफ से रास्ता हवे, देख सकते हो खतरनाक वाला। अभी मैं जावत हूँ नीचे तरफ, तो फिर चलो चलथन। ये दे सुरंग दो ठन, और नीचे जाना पड़ेगा हमको गाइस। चलो चलो चलो। देख सकते हो ये दे। आर पार हे ऊपर। कहाँ? देख सकते हो, ये तरफ पूरा आर पार रथे संगवारी मन, पूरा पानी अटा गे। आवे तहाँ देखा तो हाथ नान नान बांगड़ी मन कैसे रंगत आवे, गिर जा हो रे, तहाँ मत आओ। हाउ। दे, सांप वाला दिखा तो। और देख सकते हो छोटे छोटे मछरी, वही ला कहात रहे का? वो देख सकते हो बड़े वाला मछरी, ये दे सफेद सफेद दिखत हे। का हरे मामा वो? ये दे फेंकी, जल धर। चांदनी करा एक ठन मछरी फेंका गे हे, चलो उसको पकड़ते हैं। सकते हो कब के मर गे रिहिस ते सही दे। चलो तुमन मन ला देखात हों संगवारी मन, फाइनली पानी अटा गे हे, शाम हो गे, लेकिन देख सकते हो पूरा सूर्य डूब गे हे दे। और मोर साथ साथ दे नान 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 नोनी मन आवत हे। तो चलो फाइनली आप मन ला देखात हों मैं, पानी अटा गे हे ये तरफ से। और ये देख सकते हो पूरा ओदे लकड़ी ओती के टाइम लाने रहेन, ते वाला उतरे बर बना रहिन, कोन बनाए ते। और देख सकते हो पूरा पानी अटा गे हे, सब मछरी मन ह चल दिन हे ओ तरफ। ओ तरफ थोड़ा सा पानी बाँचे हे, देख सकते हो दे, वहाँ दे पूरा ये दिखत हे मन। अब बड़कन मछरी मन। यहाँ करा मछरी होही, छोटे छोटे बड़े बड़े मन ह, और बड़े मछरी मन पूरा नीचे में चल दे हे। देख सकते हो हमन आए हन 1 2 3 और ये ठीक है। और यहाँ के मछरी ले धरबो कहाथे काली। संगवारी मन, अब हमन जावत हन घर, काबर कि आज नहीं पकड़न बोलिन हे, त घर जात हन। और बताओ आप मन ला कुछ सीक्रेट बात, मैं एमन मन लेगत हूँ भूत कना, एमन लेके छोड़ दूँ भूत कना। कहाँ जाओ रे, भूत कना लेके छोड़ूँ, कैसे लगा? चलो रे, एमन मन ला भूत कना लेके छोड़ दो। का आसान तो करबे यार, ये देख सकथो का तुमन मन, अब हमर गोड़ मन पूरा लद्दी लद्दी होइन है। अब ये देख रागनी तो का रोशनी गोड़ का लद्दी लद्दी होइस है। अभी हमन हाथ गोड़ धोथन एकरे नल में, तेला निकाल। हमन मछली धरे हन, अब बड़कन। का आंदा त मछली दाना कहते ठगली बानी के, हाँ। काली धर बोल का, काली तो सोमवार है, तुम्हार काली छुट्टी हरे का ना? हाँ, हाँ, हमर तो छुट्टी हो गई। कैसन छुट्टी करिन है, कौन छुट्टी करिस हे बताबे का? ए मैडम, हाँ। कते मैडम, हाँ? तेली मैडम, हाँ। तेली मैडम, हाँ। अउ धान देख सकथो, काय नाम हरे ते नी जानो, निशा, निशा के अड़गे रे मोला, निशा के अड़गे ना। कहाँ है निशा? उधर दिया बैठ जाए। देख सकते हो भाई, इसको बुखार चढ़ी है, बोल रही है झूठी कहीं की। देख रहे हैं। गला कंचू तो गरम है। झूठ बोल रही है ये। और झूठ बोल रही है ये लड़की, बहुत झूठी है। तो संगवारी मन, हमर घर में आवे एक झन ठगरी वाला नोनी, तो चांदनी बताइए ओकर बारे में, चल बता। एकर तबियत खराब नहीं है, मम्मी, ए तबियत खराब है कथे। अउ के दिन स्कूल नहीं जाए, बता तो। बता दे। आज 5। 5 दिन स्कूल नहीं जाए, देख सकथो, ये देख, ये हरे पूरा ठगरी, आजकल पूरा ठगरी हो गए। अउ ए मन नहीं स्कूल जाथे, अउ आधा दूर जाथे, अउ गेट बंद हो गए, कहि के घर वापस आथे। अब देख सकथो पूरा हाथ में पूरा करिया परेतीन वाला नखपालिश लगा रहे, देख सकथो। भैया बहुत हरामी है। कैसे? ये दे, हमार मैडम के नंबर ला मांगिस हे, हाँ। अउ मोला एक गिलास पानी मंगाइस। त ई आन दे, लगा दे हरा छपा, जपा। अउ ए इतना तहां नी छपाइस, तहां ओकर नाम लिखिस हे, टेली मैडम ना। टेली मैडम। हाँ। तहां मैडम मन आई नहीं है पास, साहू मैडम। ए भैया मन, तहां भानु साहू मैडम लोग स्थानी से। झूठा कहीं के कह दे। देख सकते हैं, देखा था गोलू मामा, तोर पूरा चारी किया करे जात हे रोशनी, हाँ। रोशनी के चारी।